ॻाल्हि त ॿुधो केरु तैड़ केरु थी हुजऊं तुंहिंजो कहिड़ो कमु वरी केरु हुजूं हाणे वरी खेरु असां ॼाणी अरे खेरू अच्छी ॾाढी अटो ख़राब अरे छोकिरे दादो वे शर्म नथो अचई ॾिसो करदा त खेरु कान जो इलाइक़ो आहे तूं वरी टोपी निराण ते पाए पियो हिते घुमी हटो पुट कलंदर पारू पटी नो बासा जी तारा पूरी न पनी ओ बा अन्यो त ये फडन वाला कम न थो छॾ खुदा खे मन पंहिंजी अच्छी दाढ़ी दे ॾिस हाणे तूं मुंहिंजो मथो न चट खेरु असां था खशक कर नारे जान मथो नारे जान फुर्स त फडो न त जॾहिं जो चलो अचो हलो हलो खेरु जा खुदा रोज़ मुंहिंजो दुश्मन मार मुंहिंजो ॾींहुं न खार सुबुह जा साईं को मनहूस मुंहं में मिलाई त चाहियांस तो सटको कोड़ी कोड़ी छा थो थई मुआ कहर का पवई सुबुह कुत्ते यारी पियो हणी अला अला कर कबर में टंगू पयूं थई वञी रोज़े निमाज़ ही कर निभागा मथो ही खाई वयो कहर का पवंदई असां बस तबलीग खणी सुबुह मर्दाना शुरू कई खबर थई त मां नमाज़ पढ़ा कोन ईद जी नमाज़ बि कोन पढ़ंदो आ जनाज़े जी नमाज़ बि ॾेई करे कोन पढ़ंदो आ मथां मुर्दे खे को सवाब मिले उतो मुंहिंजो पुट को खणी आ जेको बि मुंहं में मिलियो न कन मट कंदोसांसि कन मट जॾहिं तूं कंहिंजी निमाज़ न पढ़ंदे त तुंहिंजो जनाज़ो केरु पढ़ंदो कहर का पवंदई सुबुह मुंहिंजो मथो खाधो अथई मथो हाणे मुंहिंजो न चट पटको खणी आ पेरनि में गमेती लॻल तुंहिंजा तकड़ी हल अच्छो ई खाई थी वञे थोरो कुझु न जल्दी कर पेरनि में फुलकड़ा ॾेई जा खणी आ पटको न करे छा थी ओ कोड़ी
पैरन में के फुलकड़ा लेता था या कुकड़ा नहीं पैरन में जल्दी गणिया मुझे पटकी खेरू छल काकड़ो का लहई मुआ सजो घर गोले तो मुके पटको न थो लबे ढेर न जाती समझी उससे छा समझी गए छा ॾिठो थई छा थो हेठ गोली मुआ जमीन जे बापड़ा को न थो पाया पैर पिथोली क्या पैर कारो मोतियो मुझो कारो मुंह पटको जो रखणी या कुछ न रखणी जाए को जो पटको ए छोरा किथे न ओ छोरा कैसी गरीबा अरे यार को मानियूं कायूं छोरा फील लगा कुत्ता प्यार अन्न जूं कुंतियूं खुटाए खड़ी कर अरे छोरा बाहर निकरो अच्छा पा केर मरी विया रड़ियूं करे राज उथारियो अथई सुकून जी निंड बि कान कोन थो ॾिनी हाँ मैं कहा निंड फिटाई अथी बाबा कहिड़ो कमु आहे जो असांजी निंड फिटाई अथी बाबा अरे ज़िलज़िलो अची विया ज़िलज़िलो तव्हांजो पीउ मरी वियो दुश्मन मुंहिंजो पटको खणी विया पटको रे पटको हीअ छा थियो बाबा दुश्मन पटको चोराए विया हमारे घर में ॾिस त सही मता किथे पियो हुजे हा बाबा अधो सही तो चोई मता घर में ही हुजे अड़े न मड़ीअ सॼो घर ॻोल्हियो आहे सॼो घर ॻोल्हियो आहे ही पेर ॾिसो था न टपिया बि इतान ऐं वरी वापसि बि उतां विया घर में भी का शय कोन मिले रुको मुझे पटको खड़ी आड़े मुझे पटको खड़ी आ छड खणी हाणे फशरी के नो वनी पटको वठ बाहर माण्हू छा चवंदा हरू भरू बदनामी थींदी पंहिंजी असांखे छा कंदे ए रन तू काकड़ो नहण दे काकड़ो कठी न छड़े अरे छोरा ॾिसो छा था वञो मुझो पटको आणे ॾियो सो बि साॻियो अरे मुझो पटको आणे ॾियो पटको माण्हू मरन त भली मरन माण्हू पटका धूड़ थियन त भली धूड़ थियन पर मूंखे पट खपे रे पटको खपे अपा दिल जाए कर जो पटको वापस खणी ईंदासीं अरे पोइ हिते छो वेठा अखियूं टिमकायो वञो ऐं दुश्मननि खां मुंहिंजो पटको वठी अचो तेसि ताईं मां हेठि वेहंदुसि तॾो भिते कंदुसि जेकॾहिं पटको न आंदो न त हिते मां पंहिंजो पाण खे दफ़न कराईंदुसि दफ़न हलो अदा बाबा ज़िदी आहे ज़िद खां कोन लहंदो पोइ बीठा छो आहियो हलो त हलूं तूं यार ख़ुदा खे न खट ते वेह पटको हाणे ॾिसुसि तोखे अचो अदा पटको न आंदव पातर का नूर विञाए छॾींदोसांव नूर अरे छॾ हाणे होॾे हली मर कोन मुड़ंदुसि मथे कोन विहंदुसि पोइ मां बि तोसां गॾु थी हिते वेही रहां बसि मर मासा वारनि जे ॻोठ में था वञनि अदा मासा तारा ईअं नथा करे सघनि अदा इहा जुठ किथे मासा तारा त न आहे कई अरे बाबा दाहीअ में बंदूक न हण मासात वारा असां सां ईअं कोन हलूं था सभु ख़बर पइजी वेंदी अचो मूंसां
मासा त ॾियो त ख़बर खेर में अचण पियो हाँ मासा त ख़ैर आहे असां त नेरन कराए वठां मूं बि मानी जो टाइम थी वियो आहे मासा ते मानी खाए बि पर थोरो कम आहे हुकुम कर मासा त तव्हांजे लाइ जान बि हाज़िर आहे मासा त अलाह अहिड़ो ॾींहुं न आणींदो पर थोरो तूं पासे ते हल तोसां ज़रूरी ॻाल्हाइणो आहे तो मासा ख़ैर त आहे न मासा ख़ैर त न आहे राति बाबे जो पटको चुराए विया आहिनि पेरा खणी हिते ई पहुता आहियूं इहो सुठो न थियो पेरा काॾे विया मासा त तो वारे ॻोठ में ई गुम थिया आहिनि लॻे थो त कंहिंजी चाल आहे तूं दिलजाए कर मोटी वञ तूं असां त मां ज़मीन आसमान हिकु करे छॾींदुसि मासा त ॻाल्हि लिकी वञे जांच अहिड़ी तरह थिए जो बदनामी न थिए हीअं ई थींदो मासा त अचु मासा त पोइ हाणे असांखे इजाज़त असां त मानी त खाई वञो न मासा त मानी कंहिं ॿिए भेरे खाए पई अरे बाबा रहीम उथो था हलो ज़माना गाज़ी खेर में त आयो न थोरो ॻोठ जो मसइलो हुयो ॻोठ जो मसइलो निकिरी छा कमु आई जावेदा ज़ुबान संभाले ॻाल्हाए सतार चिड़ी छो थियो ज़रूरु कुझु न कुझु थियो आहे न तॾहिं त बाह लॻी वई थी अल्लाह करे अहिड़ी का ॻाल्हि न थी हुजे न त दुनिया खे बाह ॾेई छॾींदासीं अजन थदा थियो थदा जेकॾहिं हू तव्हांजा मासात आहिनि त असां बि तव्हांजा सोट आहियूं सोट हा सोट भाइर हूंदा आहिनि भाइर सौट तूं पंहिंजे भाइरनि खे सम्झाए त हरू भरू असांजे फटनि ते लूणु न बुड़कनि फट लूणु आख़िर थियो छा आहे घणो कुझु थियो आहे सौट अलाह करे मसइलो हल थी वञे न त हर तरफ़ कोहराम अची वेंदो कोहराम जावेद जमीला खॾ खणी न पटके खे पूरियो जेकॾहिं थोरी बि बाफ़ ॿाहिरि निकिती न त ॿेड़ा वीरान थींदा छॾिया त अहिड़ा वीरान थींदा ॼण त असां हथनि में चूड़ियूं पातियूं अदा कोट टपी पटको खणी सघूं था बाक़ी उन्हनि जूं मुंडियूं नथा लुड़ी सघूं जहिड़ो जेको मां नथो चाहियां मूं जे मक़सद लाइ हीअ रांदि रचाई आहे उहा रांदि आहे ॿिन्ही मसातनि में जहिड़ो ऐं अगरि ही पटको न मिलंदुनि न त पाण में नफ़रतूं पैदा थींदनि उन्हनि में नफ़रतूं पैदा थींदियूं ऐं उनजो फ़ाइदो वठंदासीं असां तव्हां वाक़ई सही सोचियो आहे दा हूअं बि ज़माना असां खां वधीक पंहिंजे मासातनि खे चाहींदा आहिनि हा अदा सही हा जे पटको न मिले न त उहे सम्झ विढ़िया पर अदा साईं मां मूमल सां प्यार जूं कचरियूं कंदो रहंदुसि सम्झ त मूमल माणियम शाबाश जमील शाबाश मूंखे तव्हां ते नाज़ आहे पर पहिरियां ई पटको पूरियो पटको न पर केरुअ जो लाश था पूरियो लाश खणी वठ कोन
खुदा बटे कुल पढ़ी ऐं दुआ करो त खेरूअ जे रूह खे सवाब मिले। इते रखीस न हाणे वेही ॾिसो ॾिसो त कीअं थो मंडल मचे। छोरा पट को हाणे ॾेई तूं मई करे छोरा ए हाणे नानाणनि दे मई नहीं हाणे वठ मानी खा छॾ जिद खे हा वठ मानी खा। करे कयो मानी अरे निभागा हिन रोज़ी तुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो आहे हुनखे उछलींदो थो वठी हिन गबे लाइ सिकंदो वठंदे पिनंदो वठंदे पिनंदो। अरे हूं सोचले पिणे मूंखे गबो कराईंदो या ॻोठ मां पिनी खाईंदो। बाबा मुंहिंजो कहिड़ो तुंहिंजो अछो मुंहुं कंदो पटको खणी विया दुश्मन लो वरी मुंहिंजे बाबे जो ओ खेरू मां चवां थी ज़िद तां लो इहो तुंहिंजो ज़िद कंहिं न कंहिं जो सिर खणंदो। ॿियो ख़बर मोहरो पटको मिलियो या कोन या इहो खदड़ न वांगुरु ताड़ी वॼाईंदा अॼु हिते पहुताओ। तेरा मासात वारनि जी ॻोठ न वधाए बाबा मासात वारनि चयो त जांच कंदासीं। तंहिंजी माना त मां छोरनि खाड़ो कयो ॻोठ में फिरंदो हुआ लानत आहे पोइ मूंखे काज़ी खान मूंखे पूरी पक्का सोरहाना पक्का त मुंहिंजो पटको आहे इन्हनि वटि मूंखे कंहिं बि तरीक़े सां पटको खपे पटको। न बाबा मासा तारा ईअं छो कंदा? खे चङी तरह तो सुञाणा हे भोलड़नि वांगुरु बोलाटियूं ॾींदा आहिनि बोलाटियूं मूंखे ॾहाना पर सोरहाना पक्का त मुंहिंजो पटको इन्हनि वटा। यार तूं समझी छो नथो मासात वारा ॿिया दुश्मन नाहिनि इहा का दुश्मन जी चाल आहे अबा। अड़े चवंदा आहिनि त चरियो ॻाल्हि करे सियाणू सम्झे इहे भोलड़ा अथई भोलड़ा पगड़ वांगुरु कुख में चको हणंदा आहिनि कुख में इहे मूमल जो संग फॿाइण था चाहिनि अॻे बि इनकार कयो हो न। सॼी हिननि ॻाल्हियुनि खे बाबा उथी मथे थी वे पटको ॻोल्हे वठंदासीं या माणे खां तलाक वठायो या ज़हर खाई सभु मरो या मूंखे ज़हर जी का पुड़ी ॾियो इहो कुते वारो ज़िद मां हरगिज़ कोन छॾींदुसि मथे बि कोन विहंदुसि जेसि ताईं मुंहिंजो पटको न मिलंदो। खुदा जी हिनखे मार का पवे हे कुत्ते वारी ज़िद छॾींदो कोन ॿुधो अथव न 12 महीना कुत्ते जो पुछ नड़ में पियो हुजे कद त वरी ओड़ो जो ओड़ो ओ साॻो पिणे अथव। छा यो कुतो खणी ॿधो अथई मूंखे पुटके जी लॻी पई आहे सिर पुत जी अचे लॻी आहे ऐं तूं वरी कधार मुर्ग खे कुतो वेठी चई हणा 2-3 कलाक अचई हो डूल जाइ ते। मां पहिरियां बाबा जे पटके जी जांच करणी आहे। बाबा तव्हांजी ॻाल्हि न मां मूंखे बि मासात वारनि ते शक लॻे थो। बाबा तूं बि मासात वारनि मथां शक कई? हा दा बाबा जो हेठि वेहण मूंखां बर्दाश्त नथो थिए जेसिताईं मां पटके जी जांच न कंदुसि तेसिताईं मूंखे सुकून न ईंदो। त बाबो हेठि वेठो आहे मूंखे सुकून अचे थो मुंहिंजे मथां मुंहुं न ॾसजनि था। चङो आहे बाबा पोइ तूं वञ मासात वारनि पूरी जांच लही अच। मां हींअर ई थो वञां दा। तूं थोड़ी कावर झकी कर बाबे हिकिड़ो कमु कर तूं टांगी ऐं तेल खणी आयो त मुंहिंजे बूथ ते मन तुंहिंजो मतिलबु इहो आहे त मां हिकराचन खणी पूरे ॻोठ वारनि खे मारे अचां? अरे मूंखे ख़बर आहे गाज़ी कान मूंखे ख़बर आहे तव्हांजे मुड़सीअ जी तव्हां रुगो बंदूकड़ियूं खणी वञी 2-3 गेरा मारे ईंदो कंदो कारतूसनि जो ज़्यान ये ताना नाने यार खण बंदूक हण मुंहिंजे सीने में। तव्हां मौत खे छा मारींदा तव्हांखे जेको ज़ुल्म करणो आहे उहो कयो पर पैसा कोन मिलंदव। अरे छोरा हां तो बोली दिल ते चेती सीनो करण ते बजाए छोरा छोथो मौत के सॾ करी मौत या धड़का न दे धाड़ेल मां सिंध अमड़े पुट आहियां ऐं सिंध धरती या पुट मौत का नाम ख़बराईंदा तव्हांखे जेको मते ज़ुल्म करणो आहे त कयो। ही सिंध अमड़े हिलाली पुट तव्हांजे ज़ुल्म का कॾहिं न ॾिजंदो
बेवकूफ़ पैसे जे करे पंहिंजी जान थो विञाई तव्हां कुतनि जे अॻियां हली कोन वञंदुसि त तव्हांखे आदत पइजी वेंदी ऐं पोइ तव्हां हर मज़लूम खे क़ैद करे पंहिंजे ॾाढी तलवार सां हुननि जूं टिसियूं कपींदा रहंदा भली हलाए गोली मुंहिंजो सीनो तव्हांजे अॻियां हाज़िर आहे चौंक ते जोश ये खबर पए माण्हुनि खे त बग़ैर भुंग जे उहो ज़िंदा न मुर्दा मरंदो आहे खणी वञो हिनजे लाश खे बिस्मिल्लाह कीअं अचण थियो आहे गनो बलोच तोखे त ख़बर आहे त असांजो पंध लहराईंदो कंहिंजो न कंहिंजो कंध माण्हू मारण ऐं माण्हू विढ़ाइण असांजो कमु आहे कालू ॾाढो हरामी आहीं ॿुधाए कंहिंखे मारणो आहे कनो रत खे रत सां विढ़ाइणो आहे तीली असां वारी आहे ऐं बाह तोखे ॿारणी आहे जंहिंमें सड़ी सभु रख थी वञनि ॾोकर घणा मिलंदा तव्हांखे त ख़बर आहे त बग़ैर ॾोकरनि जे मां कमु न आहियां कंदो ॿुधायो कंहिंखे मारणो आहे कनो बलोच तोखे कॾहिं पैसनि खां सवाइ छॾियो आहे छा होॾां कमु थिए होॾां तोखे तुंहिंजा ॾोकर मिलंदा नालो ॿुधा त केॾी महिल मारियांसि गाज़ीअ जो भाउ पंहिंजे मासातनि सां मिलण थो अचे जीअं ई मिली वापसि थिए न त हुनजो लाश घर पहुचे ऐं उन जो नालो अरबाब आहे ऐं ज़मान वारनि जो मसाद अथई उन्हनि ॿिन्हिनि खे विढ़ाए ऐं उन्हनि मां फ़ाइदो वठणो आहे दिलि जाए कयूं हलिया वञो तव्हांजो कमु थी वेंदो बलोच जीअं असांजो नालो न अचे मरण वारे जे मलाकनि खे ख़बर न पए त कंहिं मारियो आहे पए मोकिलणी न आहे यारो यारी तयारी कयो साथियो माण्हू मारणो आहे कनो जेको हुकुम सरदार आलू वारे में ख़्यालु कजांइ ॾाढा चालाक थई किथे फसाए न विझनि छा कंदा मां उहो पहाड़ आहियां जेको मथो टकराईंदो उहो मथो फाटी पवंदो कनो हीअ वठ तुंहिंजे लाइ सुखड़ी आंदी आहे हिन जी कहिड़ी ज़रूरत हुई गुलाब मुमल ईद वेझो ई पंहिंजे लाइ बि कपिड़ा वरिता दिलि सोचियो त तुंहिंजे लाइ बि वरिता गुलाब हीअ ईद त मां तव्हांजे ॻोठ कंदसि मुमल पक जेकर तूं मुंहिंजे ॻोठ आईं त तुंहिंजे लाइ घिटियूं ॿारे छॾींदसि सॼे ॻोठ खे सिंगारे छॾींदमि जेकर तूं अचण जी पक ॾीं त पक सम्झ पक
सदाई तुझे नाले ते हंसी शाम गया तुझे नाले ते हंसी शाम गया पक्का ते अटण जीता हो इंतजाम गया पक्का ते अटण जीता हो इंतजाम गया ओ मुझा साई ये सदाई तुझे नाले ते हंसी शाम गया तुझे नाले ते हंसी शाम गया वेंदी खत्म थी गाली दूरी रहंदी ना काई मजबूरी अचण तुंहिंजो आ ज़रूरी वेंदी खत्म थी गाली दूरी रहंदी ना काई मजबूरी अचण तुंहिंजो आ ज़रूरी तुंहिंजी आमद जो जशन सुहिणा सरियाम कया तुंहिंजी आमद जो जशन सुहिणा सरियाम कया ओ मुंहिंजा साईं हीअं सदाई तुंहिंजे नाले ते हंसी शाम कया तुंहिंजे नाले ते हंसी शाम कया पक ते अचण जी त उहो इंतज़ाम कया ओ मुंहिंजा साईं हीअं सदाई तुंहिंजे नाले ते हंसी शाम कया तुंहिंजे नाले ते हंसी शाम कया दगते गुल खणी बीह तूं संगीत सारा वठी तूं तुंहिंजी सलामी सुणा दी दगते गुल खणी बीह तूं संगीत सारा वठी तूं तुंहिंजी सलामी सुणा दी छो त दिल जान सां थो तुंहिंजो एतिराम कया छो त दिल जान सां थो तुंहिंजो एतिराम कया ओ मुंहिंजा साईं हीअं सदाई तुंहिंजे नाले ते हंसी शाम कया तुंहिंजे नाले ते हंसी शाम कया पक ते अचण जी त उहो इंतज़ाम कया पक ते अचण जी त उहो इंतज़ाम कया ओ मुंहिंजा साईं हीअं सदाई तुंहिंजे नाले ते हंसी शाम कया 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 तुंहिंजे नाले ते हंसी शाम उते अंदर रखो देख लो गुलाब केॾीमहिल पहुतो आहीं? मामा हींअर ई पहुतो आहियां मूमल लाइ कपिड़ा वठी आयो हुउसि ॾाढो सुठो थियो तूं अची वहीं। भला गुलाब ॿुध, मासाड़ खेरल जे पटके जी का ख़बर पई आहे न? न को नाने यारनि जो शक तव्हां में ई आहे पर मां त इन्हनि फॾनि फसादनि खां यार परे वेठो आहियां, वेगो आहियां न, इन करे परे भलो आहियां। पर नाना साईं त तॾो विछाई वेठो आहे, चवे थो त पहिरियों पग आणे जो पोइ ई उथंदसि। मामो अरबाब मामे ज़मान वारनि ॾे वरी मोटी आयो आहे। अलाह ख़ैर कंदो, चूचड़ी चुड़ी आहे थे न मच। मामा मूंखे इजाज़त ॾियो त मां वापसि वञा। न न ईअं कीअं, मानी खाई पोइ वञ, न त मुंहिंजी मासी कावड़जी वेंदी त मुंहिंजे ॾोहिटे खे मानी बि कोन खारायव। मुमल पुट मुमल जी अदा। भेण मानी जल्द खणी अचो। हा अदा। ठही वई भाउ। नथा चइबो असां चोर आहियूं त मासड़ जो शक असां ते आहे। बस आदा शक न पक आहे, बाबा कॾहिं बि कूड़ न हणंदो।
इन करे मिठी माठ में पटको मुंहिंजे वाले कयो। मसाद चवी छा थो? मज़ाक थो करी या हकीकत में तो चवी? हकीकत में तो चवां। संग फबाणे करे ता रांद रचाई आ। मसाद बुज़दिल न आहियूं जो कुत्ते वांगुरु चक हणंदासीं। असां त सीने ते सिधो वार कंदा आहियूं। ख़बर आहे त तव्हां केतिरा बहादुर आहियो। सदाई हणंदा आहियो ॻियारी। बाबा ज़बान संभाले ॻाल्हाए, किथे रत जा रिश्ता विसारे न वञूं ऐं कयां इन टुफ। ख़ामोश मासा त हिकु त असांजे तॾे ते आयूं आहियूं, ॿियो चवीं तूं असां चोर आहियूं। असां तोखे साख ॾियण लाइ तयारु आहियूं। असां तुंहिंजा चोर न आहियूं, तूं वञी पंहिंजा चोर ॻोल्ह। मसा त चोर तव्हां आहियो। इज़त सां वठण आयुसि तव्हां खां। ॿियो त ॾाढा ई सां बि वठण ईंदो आहे मासा त। तुंहिंजी मर्ज़ी मासा त, जेको वणे कर वञी। असां तोसां सीनो कोन साईंदासीं। 3 ॾींहं अथव मासा त 3 ॾींहं। पग न मिली त पोइ मूं ते मयार न आहे। मां तव्हांजे ॻोठ में कराम न मचायो न, फेरू जो पुट ई न आहियां। बता रत जा वटा प्यारे सिर्फ तुझे करे बर्दाश्त कयो मास। न त कारतूस हिक ई हणा सां खुड़ी नणिया। अदो बुज़दिल थी वियो आहे जमाल जो जेड़ा तेड़ा बि दबाईंदा वञनि ऐं पाण मुंग वात में विझूं वेठो आहे। अदा वॾा इन खां त चङो अथई त मस्जिद में वञी निमाज़ पढ़ या हथनि में चूड़ियूं पाए मथे ते रओ रखी वञी वेही रहो। ख़ामोश, तव्हां नंढा आहियो, तव्हांजी नंढी सोच आहे। मां वॾो आहियां ॾिठ, मूंखे वॾी सोच करणी पवंदी। या झेड़े जी जॻह जिथे असीं झेड़ो कयूं, पंहिंजा उतरा पाण वठूं। पर अदा पर खे छॾियो, हलो हितां चलो। पुट बहुत मथा आयो थी। बुज़दिल ने ज्वाले सां पाले पियो थी पाण बचा। गिदड़ वांगुरु डर में छो थो लिखी? जवान आई त साम्हूं थी विड़। तूं कहिड़ो दिलेर कुत्ते वांगुरु चोरी वार कयो अथई? अॼु तुंहिंजो बचण मुश्किल आहे। भली सहरा गाय ॼाण पार कढण वाराई, छो त तुंहिंजो मूंखां बचण मुश्किल आहे। कलोक नंढड़ा पका वठी मौत सां खेॾियाऊं, तूं छा ॾिजाई तड़े मूंखे? ॼाण लाइ न, पर तोखे मारण आयो आहियां। अॼु तुंहिंजो बचण मूंखां मुश्किल आहे। गिदड़नि सां वास्तो पियो हूंदई, मां शींहं वया चीरे फाड़े छॾींदोमांइ। भौंकण बंदि करणो। अदा हाणे हिन जे लाश खे छा करणो आहे? लाश सां अहिड़ो असर करणो आहे जो हर तरफ़ गुलाम मची वञे ऐं हर तरफ़
रक्त जूं नदियूं अदा साईं करणो छा आहे समझाए त सही करणो वरी छा आहे सिर धड़ खां धार कयोसि ऐं लाश खणी गाज़ी खान ॾांहुं पार कढंदा हलो। हा जावेद जल्दी लाईंसि काटो। समझी वियासीं अदा। उर्थो छो गनोक तो पंहिंजो कम पूरो कयो ही वठ पंहिंजो इनाम। गनोक अचो गनोक गाल ॿुध अॼु गाज़ी काल जीतेल भञी विझेसि उन ॾींहुं बि पलांदो रहियल अथसि। बाबा तूं फिकुर न कर मां पाणे चल भई थो वञांसि गाटे सुध हणंदोमांसि। ईअं गाज़ी काल हाणे ॾिसजांइ मुंहिंजो पुटु कीअं गाटो भञी थो विझई। चमन पंहिंजे न छोरे जा औज़बा छो थो भंजराए छो थी खुटी खणाई। बाबा कंदु भञंदोमांसि छाकाणि थोरी बार कमज़ोर थी पई हाणे भञंदोमांसि कंदु वठेसि हा हा हलो छो पिणे जे चवण ते लॻो आहे औज़बा भञी विझंदो इहो वक़्तु ॿुधाईंदो नथो कंहिंजा दादा भाॼियुनि तुंहिंजा या मुंहिंजा नथो मुड़ी न। मामे और बाबा के मारे विधाने
फारसी आउत तू बुद्धि चौना तो गावी गाना जी मां गाल तई सफन सफा सौ गाल जी हिकड़ी गाल पा को बुधो थई न सड़ जगू टे चौथू पुछ मिड़ई थियो मुछ यो मुझो लैला मजनू वारो साॻियो दास्तान त पट को आंदई या न जे पट को आंदो थई त पोइ बूथ ॾिसंदो सांस न त टंग मां गेले कुते वांगुरु वञी कंहिं खॾ में पुरे जोसि वञी फिटो कयोसि किथे लाश ते धप न करेसि पटको त कोन आंदो अथई पर तुंहिंजे पटके जे एवज़ पंहिंजो सिर ॾेई आयो आहे उते पुट खे सॾु कर अब्बा राजा तोखे अंग्रेज़ीअ में सम्झायां या फारसीअ में मुंहिंजो मतिलबु आहे त मुंहिंजो पटको आंदई या न अञा केतिरनि खे माराईंदे ज़िद खे चल उत पुट जो मुंहुं ॾिस मुंहिंजा अब्बा कोन थंदुसि जेको मुंहिंजो पुटु पटको न आणींदो उहो सम्झ त मुंहिंजो पुटु ई न आहे ईअं सम्झ त मां निपुटो चङो आहियां ओ ज़ालिम तोखे त अलाह पुॼंदो तूं असां खां ज़ोर आई ओ मुंहिंजा कुंदर बचा अब्बा ओ मुंहिंजा अब्बा न काज़ी खान न दुश्मननि तुंहिंजे भाउ जो धड़ मोकिलियो आहे सिर जी का ख़बर कान्हे बंदूक किथे आहे मुंहिंजी मूंखे ख़बर आहे हरू भरू मुंहिंजे थावनि जो ज़ान कयो घर में घाटो इहो जी मन वञी विढ़नि कंहिं महिल करे मुंहिंजो हाणे त पटंदो पाॾे खे पक थी त मैं कान मिली पिट न पिट दोल खणी पिट
कढियो जो पलांत करणो जो मामा के न छॾिजो न त हर तरफ़ ई रत हूंदव। अदा अदा अरबाब खे पहिरां दफ़नायूं पोइ तूं जीअं चवंदे तीअं कंदासीं। फ़िलहाल सब्र कर। नथो अचे सब्र मूंखे नथो अचे मूंखे सब्र कढियो जो पलांत करणो जो पलांत करणो जो कढियो अदा इहो सुठो न थियो। हाणे मासादार जो शक अञा आसान थींदो। अदा साईं इहो कमु कयो कंहिं पर जांच असांखे ई रखणी पवंदी न त इहो खून असांजे मथां थफिजी वेंदो। हाय पइजी वई आहे छा इहो खून असांजे गिची में पवंदो न आहे कंहिंजी असांखे परवाह जेको वणनि वञी कनि। ये ॿारहं ॻाल्हियूं छॾियो इहो सोचो त खून कंहिं कयो आहे। हज़ारनि सां दुश्मनी अथनि कंहिं ते लेटाए वेंदो हूंदुनि। इहो त सही आहे पर असां पंहिंजी जान कीअं छॾायूं। सभु को चवंदो तव्हां ॾे आयो तव्हां वटि ईंदो हाणे असां जान कीअं छॾायूं पंहिंजी। अदा साईं रिजी छो थो जेको थियो मुंहुं ॾेई वठिबो। जॾहिं असां साफ़ आहियूं त पोइ डिॼूं छो। सजण सही आहे तूं ई सतार मासादारनि जे तॾे ते वञूं न त हुननि जो शक वधी वेंदो। ऐं हा कुझु बि चवनि न कंधु मथे न कजो ऐं ज़बान मां बिड़क बि ॿाहिरि न कुसजो। अदा साईं जो चवणु वठो ऐं तव्हां वञो। ठीकु आहे अदा साईं पोइ वञूं था। सही आहे। जो मुकद्दर बणिजी चुको आहे। सुभाणे चओ त काज़ी न ॿुधायो। मसद थोरो सोच जेकॾहिं असां तुंहिंजा दुश्मन जो आहे त असां थोरे हली न अचूं हा। कूड़ था हणो तव्हां या तव्हांजी गिदड़नि वारी चाल आहे। मिट छड़ाया छो मासा त सोच असां तुंहिंजा दुश्मन हुजूं हा न त तो वटि हली न अचूं हा। तव्हां दुश्मन थी आया हो असां सभु सम्झूं था। सॼण परे खां पधरो हूंदो आहे ऐं दुश्मन वारी अखि असां सुञाणे वठंदा आहियूं। सुञाणा थो तव्हांखे त तव्हां ई मुंहिंजा दुश्मन आहियो। तव्हां मुंहिंजो कूंदर भाउ कुठो आहे। मसद तोखे जेकर पक आहे न त भली पंहिंजो दुश्मन सम्झ। अदा वॾे चवणा त तोसां कुझु बि न आहे ॻाल्हाइणो। भले भले तव्हां केॾा बि दलील ॾियो पर मूंखे हाणे तव्हां मथां रहम न ईंदो। ज़मान मुंहिंजो हिकु भाउ मारियो आहे। मां हुनजा ॿ ॿाहिरि मारींदुसि तॾहिं वञी न काज़ी खान जो बदिलो पूरो थींदो। अदा मां साथ कोन मुड़ंदो। दुश्मन थी आयो आहे हिन सां दुश्मन थी मुंहुं ॾियणो पवंदो। छा ख़्याल आहे तुंहिंजो? सही थो चईं अदा लॻे थो त मासात खे असांजे हथां मरणो आहे। इहो फ़ैसिलो हिन हथियार में पयल कारतूस कंदो। केर मरे थो ऐं केर जिए थो। मासात
संभाल बोल के। एक फौज पलांत में तुझा बाहर लटाया भी रिख अॻिते वधाई त गाज़ी तुंहिंजो वेहो वीरान कंदो। वेहो अस्सलाम बाबा रहीम कुल पढ़ो। अल्लाह आमीन ला इलाहा इल्लल्लाह। बाबा जी को बाबा रहीम गाज़ी खान नजर कौन थो अचे? सरदार इते ही हूंदो, घुराए था वठो। गुलाब अदा के वठिया। हाँ मामा। रहीम गाज़ी खान 17 साजन के मारे विधो। होतारे वारो क्यों ज़माना वारन के रोकियो न त बिन्हिनि धुरिन ना लाछन जा ढेर थी वेंदा कसम सां। हाँ कमदार सही तो चल सुठो कोन थियो आहे। जेकॾहिं हिन सैलाब के इते ही न रोकियोसीं न त इहो सैलाब ख़बर न आहे केतिरनि खानदाननि खे ॿोड़े छॾींदो। हलो पोतारे देर न कयो कसम सां। रहीम बाबा अल्लाह ख़ैर। अच कमदार। पाजे इन्हनि कदमनि खे इते ही रोकियो न त ख़ुदा जो कसम वेढ़ा वीरान थी वेंदा। थोरो सब्र खां कमु वठो, पहली सब्र खां कमु वठो। सरदार अञा बि चओ था त सब्र कयां। ॿिनि ॿाहिरनि जा लाछ ॾिसूं थो अचां। अंदर में बदले जी बाहि धड़का ॾेई रही आहे। हाणे सब्र कोन थो थिए सरदार। वारो कर करे अच वेढ़ा वीरान मारे अच कंहिं भेण जा भाइर कंहिं मारुनि जा पुट कंहिंजी झुगी खाली करे अच पोइ तव्हांजी दिलि ठरंदी। अरे आख़िर केसी ताईं अरे इन्हनि क़ौमी झड़नि हिन पूरी सुहारी सिंध जा घर खाली करे छॾिया आहिनि। असुल वेढ़ा वीरान करे छॾिया अथनि। पहिरीं ज़मान खान ये न कयो। थोड़ो थधे दिमाग सां सोचो
दिलनि खे नरम करणु सिखो। जल्दी मुड़ी वञो। मुंहिंजो इहो ई चवणु आहे तव्हांखे त मुड़ी वञो। सरदार मुड़ी वञा? दुनिया मूंखे छा चवंदी? बुज़दिल? न, हाणे ॿाहिरनि जो पलाह थी कयां, पोइ वञी फ़ैसिला कजां। हाली मुंहिंजी रस्ता रोक न कयो। जवान हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, मां तव्हांजो सरदार आहियां त मां तव्हांजो भलो ई चाहींदुमि न। जल्दी मां चवां थो त इन बाहि खे अजायो वधीक न भड़कायो, न त इहा बाहि इन समूरी सिंध जे घरनि खे साड़े खाक करे छॾींदी। ईअं न कयो। मुंहिंजो चयो मञ, मुंहिंजो चयो मञ। अहिड़ा कदम न खण अहिड़ा कदम। अदा वॾा सरदार जो चवणु वठ, पोइ गाज़ी खान सां को काॾे वेंदो। सरदार तो जो हुकुम अखियुनि खे जीअं वणे कर, तो जे लाइ जान बि हाज़िर आहे। शाबस अथई ज़मान खान, शाबस अथई जो तो मूंखे मान ॾिनो आहे, मुंहिंजी इज़त रखी अथई। मुंहिंजो अल्लाह कंदो त तोखे इन नेकीअ जो अजुर ज़रूर मिलंदो। कमदार वञी गाज़ी खान वारनि खे चओ त ईंदड़ सूमर ते तव्हां ॿिन्हिनि धुरनि जो मूं वटि फ़ैसिलो आहे। इन करे ईंदड़ सूमर ते उहे पेश थियनि मूं वटि। हाज़ुर भोतार त पचाए विधी असली लुड़ खां कसम सां। यार मां त इहो ई चाहींदुसि त तव्हां में सुलह थिए, तव्हां ॿई खानदान पाण में रतो रत न थियो। ईअं सम्झ सब्र जो ढुक थो भरे, सब्र जो ढुक भरे वापसि वञ ऐं ईंदड़ सूमर ते तव्हां बि अचिजो, ठीकु आहे? परेशान छो थी आहिनि? अलाए छा थींदो आहे। हर तरफ़ खून ई खून, मुंहिंजो त जी झुरी पियो आहे। तूं दिलि न लाए भेण, सूमर ते फ़ैसिलो आहे, अलाह कंदो ख़ैर थी वेंदो। हर तरफ़ ख़ुशहाली ख़ुशहाली हूंदी। अलाह उहो ॾींहुं आणींदो जो हर तरफ़ ख़ुशीअ जा गीत ॻाइबा। हिन ॾींहं मां ॾाढे जा ॾुकर निकिरी वेंदा। अलाह तूं न्याणी जूं दुआऊं ज़रूरु क़बूल कर। तूं भेण मां बि फ़ैसिले ते वञा। अदा तोखे ज़माना वारा छॾींदा, तूं कंहिंजी धुर बणिजी वेंदे। कंहिंजी धुर बि न, मुंहिंजे लाइ त ॿई धुरियूं बराबरि आहिनि। त पोइ ठीकु आहे अदा, तूं ख़ुशीअ जी ख़बर आणिजांइ। भेण तूं परेशान न थी, अलाह ख़ैर कंदो। मां ॿनी ते थो वञा, मानी तयारु करे रखिजो। हा दी। हिन ज़ालिम दुनिया में गुलाब ऐं मुंहिंजी मोहबत मंज़िल माणींदी। अलाह कंदो इहा बदिले जी बहार असांजी मोहबत खे साड़े न सघंदी। गुलाब ईअं न तो दिल शोला थी आहे जानी, असांजी मोहबत गुलाबनि वांगुरु टिड़ंदी रहंदी। गुलाब केॾो न सुहिणो आहीं, केॾो न सुठो आहीं, प्यार कया थी तोसां, तूं मूंखे मिठो आहीं। केॾो न सुहिणो आहीं,